सब्सक्राइब करो राम्स में एंटरटेनमेंट के और बेल आइकन के घंटी दबाओ वीडियो सबसे पहले देखने के लिए। जय मिथिला। बनी दाई के देखाला सपनमा से ठाढ़े आंगनमा या बहो ठाढ़े आंगनमा अब हो ठाढ़े आंगनमा बनी दाई के देखाला सपनमा से ठाढ़े आंगनमा केहुन कर अगुआरानी पे केहुन कर पछुआरनी पे केयोनी पे बानी के गहबरबा से ठाढ़े आंगनमा केयोनी पे बानी इधर के गहबरबा से ठाढ़े आंगनमा बाजी ना जय अगुआरानी पे कोढ़िया जे पछुअरनी पे बाजी ना जे अगुआरानी पे कोढ़िया जे पछुअरनी पे निर्धननी पे माई के गहबरबा से ठाढ़े आंगनमा निर्धननी पे माई के गहबरबा से ठाढ़े आंगनमा बनी दाई के देखला सपनमा से ठाढ़े आंगनमा निराधन के धना दिहले कोढ़िया के काया दिहले निराधन के धना दिहले कोढ़िया के काया दिहले बाजिन के दिहले पुत्र ललनमा से ठाढ़े आंगनमा बाजिन के दिहले पुत्र ललनमा से ठाढ़े आंगनमा बनी दाई के देखला सपनमा से ठाढ़े आंगनमा अब हो ठाढ़े